नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक ऐसे नवा छत्तीसगढ़ी फिल्म के संगवारी हो, जेकर दर्शक मन बेसब्री से इंतजार करत हवय। मैं बात करत हवं संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म सुहाग के बारे में। तो जी हाँ संगवारी हो, सुहाग फिल्म के बारे में पूरा डिटेल देबो आप मन ला वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, पहली बार बड़े पर्दा में एक साथ हमन ला देखे बर मिलही छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा अउ अनिकृति चौहान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, अभी तक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अनुज शर्मा अउ अनिकृति चौहान जी के कोई भी फिल्म नहीं आए हवय, काबर कि संगवारी हो आप मन जानत हव, छत्तीसगढ़ के सबले बड़े सुपरस्टार कहे जाथे अनुज शर्मा जी ला अउ छत्तीसगढ़ के सुपरस्टार क्वीन कहे जाथे अनिकृति चौहान जी ला। तो संगवारी हो, दोनों झिन के जोड़ी ला लेके आत हवय पहली बार संगवारी हो सुहाग छत्तीसगढ़ी फिल्म में, जेमा कि बनात हवय संगवारी हो, ये फिल्म ला बनात हवय राहुल थवेच जी ह संगवारी हो, जेमा कि मेन कलाकार में हमन ला छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा अउ अनिकृति चौहान देखे मिलही। एमा ओमी स्टाइलो के संगवारी हो आप मन ला कॉमेडी के तड़का भी देखे बर मिल सकत हवय। आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, ये मूवी ह पहली तो 2024 में रिलीज होइया रिहिस हवय, लेकिन कुछ कारणवश संगवारी हो ये फिल्म के रिलीज डेट ला हटा दिए गए हवय। अउ संगवारी हो 18 अप्रैल 2025 के ये मूवी ला संगवारी हो रिलीज करे के जो पोस्टर में रिलीज डेट दिखाए गए हवय, जो पोस्टर एक लॉन्च कर दिए गए हवय। हो सकत है संगवारी हो फिल्म के रिलीज डेट ला अउ आगे भी घुचा सकत हवय, काबर कि संगवारी हो आप मन जानत हव, अगर साथ में अगर पैन इंडिया कोई मूवी अगर रिलीज होइया रही बॉलीवुड या हॉलीवुड या साउथ के, तो मूवी के रिलीज डेट ला आगे भी घुचा सकत है। लेकिन फिलहाल तो संगवारी हो ये मूवी के रिलीज डेट 18 अप्रैल 2025 के हवय। तो संगवारी हो अभी बहुत ही लंबा समय इंतजार करे बर लगही आप मन ला ये मूवी ला देखे बर। तो संगवारी हो बहुत ही बेसब्री से इंतजार करत हवं मैं तो ये मन के जोड़ी ला बड़े पर्दा में पहली बार देखे बर। तो संगवारी हो आप मन इंतजार करत हव धन नी ये मूवी ला बड़े पर्दा में देखे बर, तेमा हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा, हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। आप मन नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर हमन लाते रहिबो। आप मन ला संगवारी हो ये दोनों झन के जोड़ी ल बड़े पर्दा में देखे के इंतजार हवय धन नी, तेला हमन ला अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तब फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।